संगवारी हो, आप मन ला सूचना मिल गई होही कि 7 जून से फिर से नया अंदाज में हमन ला तूता मैदान में आना है, अपन आंदोलन ला सफल बनाना है। सब्बो झन ले निवेदन है संगवारी हो कि आप मन ज़्यादा से ज़्यादा संख्या में तूता मैदान धरना में आवव, अपन बात ला सरकार के पास रखव और यहाँ से न्याय लेके जाओ। काबर कि आप ही मन ह छत्तीसगढ़ के वीर नारायण सिंह हरो और दीदी मन अहिल्या बाई हरे। आप मन में वो ताकत है जो सरकार के जड़ ला हिला सकथो। अब कमर कस लो संगवारी हो, काबर कि सरकार के कमर ला ढीला करना है। आप मन के सहयोग से हो पाही। जम्मो संगवारी मन ला मिलजुल के रहना है, सब झन ला आंदोलन ला सफल बनाना है। काबर ये तोर मोर लिए नो हरे, ये सबके लिए हरे। एमा छात्र ला भी आगे आय ल पड़ही, ओकर पालक ला भी आगे आय ल पड़ही, जतना भी बेरोजगार युवा साथी हन, ओमन ला भी आय ल पड़ही। ज़्यादा से ज़्यादा संख्या में आवव संगवारी हो, हड़ताल ला सफल बनावव। अब नहीं सहिबो, शिक्षक भर्ती लेके रहिबो। जुर्म सहना भी अपराध हरे और जुर्म करना भी अपराध हरे साथी हो। तो हमर सरकार के अत्याचार ला नहीं सहन, ओकर खिलाफ आवाज़ उठाबो, भर्ती लेके रहिबो।